चराचरे वास करेवा चैतन्य आदिमाया शक्ती परब्रह्म जगद्गुरु सेवा भाया, जेता भाया, सती सामका माता, दानशूर बाबालाल महाराज, दनरात एक करताणी समाजेन दिशा वताय धर्मगुरु डॉक्टर रामराव बापू, ये महाराष्ट्रेन कोनी संपूर्ण भारतेन हरो भरो करेवाळो कैलासवासी वसंतराव नाईक साहेब, समाजेर संतेन, मंतेन, कार्यकर्तान, हमार मारवाड़ी तांडेर नायकर भरीन, आये जो कोण हमारे श्रोताजन, हमारे हरिभक्त परायण, हमारे गुरुवर्य माणिक महाराज, आदरणीय हमारे डॉक्टर साहेब ज्ञानेश्वर महाराज, रातेन सुद्धा हम एक जाग वेते डॉक्टर साहेबन हम, आणि ये तांडेर वळख करेवाळो हमारा अखिल भारतीय बंजारा कवी तुकाराम महाराज, आजी हमेन काई हमारो जिव्हाळेती प्रेम करन ये तांडेन उपस्थित करेवाळो हमारो साहेबराव महाराज, राजू महाराज, असेच प्रकारे बापूर काही नाम आठव, बाबुराव महाराज, अन बेटी माता भेनेर सेर पाव दर्शन लेताणी कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो छू। बोलता बोलता शब्देरा अपशब्द वेजा तमार बेटा समझ्यो, तमार कन लियो, अतरी आशा लेताणी लगेच कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो छू। हमारे हरिभक्त परायण हमारो माणिक मामा सुंदर असो याडीर बदले माई विश्लेषण कीधो। वाह। आई म्हणजे आई असते. दुधावरची साय असते. आई म्हणजे लंगड्या वासराची पाय असते. अरे आई म्हणजे आई असते, आईच्या प्रेमाला जोडच नसते, ती आई असते. ती म्हणजे आई असते. एक बेटा, वाह, तीन बेटीर परिवार छोडताणी याडी चलेगी रे भिया. चलेगी रे. वा, वा, वा। ढाल मुडे आकाशी, नजर तिची पिल्यापाशी. आवडा परिवार सोडताणी याडी चलेगी, चलेगी. चलेगी रे. शून्य माईती विश्व निर्माण कीधी. हा। आणि वो याडी आज मळेनी। परिवार छोडताणी चलेगी। चलेगी, चलेगी। काई पब्लिक छ भेनोई। हा। हा? वा। मारवाडी तांडो। हा, देखे लायक तांडो छ। नामांकित तांडो छ। हा, आदर्श ले लायक तांडो छ। गमगो ये तांडे मा। हा, गमगो, गमगो। आज मारवाडी तांडे माई। हा, महाराजेन गमगो, एखादी खाली प्लाट वेता जागा दे दो, सवार पसारो लावूचू रात। कशेन? गमगो कचन तो ना। अरे पेट धापगो पेट। हा, बाटी कोण खादो? हानु कोनी केरो, रातेर पब्लिकेन देखन भूक लागरी ती, आजेर पब्लिकेन देखन पेट धापगो डॉक्टर साहेब। हा, डॉक्टर साहेब रे, ती बचगो बेटा तू। करताणी सेवा भायान याडी मर्यामान वंदन करताणी। हा। आंगेरे कार्यक्रमेन सुरुवात। शाबास। मंगल नाम तुम्हारा प्रभु रे, जो का गावे मंगल होत सदा। हा मंगलहारी कृपा तुम्हारी, जो चाहत दिल को दोत सदा। तुम्हारा नाथ सुमंगल हो, हरि रूप तुम्हारा निरामय है। तुकड्या दास कै भजता तुमको, नित पावत मंगल निर्भय। कारण सेवा भाया, वाह। तोन आज आवण लागच। हा वा। हमारे मारवाडी तांडे माईती। आजो, आजो। हमारे भजन रूपी गाडी भाया तोन पार लगावू लागच रे बा। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबे मातोसरी की जय। जेतालाल महाराज की जय। तपे श्री रामराव महाराज की जय। कैलासवासी वसंतराव नाईक साहेब की जय। गुरुदेव लोभीवंत महाराज की जय। गुरुदेव कसन सिंग महाराज की जय। गुरुदेव रोहिदास महाराज की जय। बोल रे भाई सब संतन की जय। सगुण माओ। ए भाई अरे माओ। तो ना बोलाव माओ रे माओ। कोनी आव बाई रे हो राय। चराचर वास करेवा चैतन्य आदि माया शक्ति। वाह। हाडे हाडे वास करो जगत गुरु सेवा भाया। भाया। ओ याडी मर्यामान वंदन कीदो। वाह। तोन हाक मारो। भरोसण मावेली। लजा रकाड मेरी माया। ए याडी। वाह, वाह। सगुणे मा आजो कलागो। निर्गुणेम कद देखा। जनारो भजन सेवा भाया बोलतानी। हा, बोलन चलगो रे भिया। आजे ताणी समाजेर माई वाजा। हा, वाजा वाजरोच। सेवा भाया नंगरार किंमत कळी। हा, नंगरार किंमत। किंमत कळी, किंमत। कळगी, कळगी। एक फोर व्हीलर गाडी लासीच बनवी। हा, 10 लाख रुपयार गाडीच। वो गाडीर किंमत? हा, 10 लाखच। गाडी आतेती यवतमाळ जर गी तो। हा, वन 4000 रुपया भाडो। गाडीन 4000 रुपया भाडो छ। वा, वा, वा। डिझेल? हा, 2500। 2500 रुपया गाडीन डिझेल लागच। हा। ड्रायव्हरेर खर्च? 700 रुपया ड्रायव्हरच। 700 रुपया। ड्रायव्हरेन। मेंटेनन्स काढा के तो गाडी मध्ये पिसा कतरा बचरेच? हा, 400-500 रुपया। गाडी कतरा कृष्ण द्या? 10 लाखेर गाडी। पण नंगारा दिनो सेवा भाया। हा, 2500 नंगारा। नंगारा किंमत? हा, 2500 रुपया। महाराज तारीख? हा, 12-12, 15-15 हजार। केर उपकार छी? हा, सेवा भायारच। आणि मारवाडीचा तांडो देखेन मळावी। हा, तार याडीर कृपा। अनंत उपकार हमारे साहेबराव महाराजेरच। वा, वा, वा। फोन लगाय मन। हा, महाराज तोन आवण लागच कला। बबलू महाराज। हा। तोन हमार मारवाडी टांडेर माई। आवण लागच। आवण लागच कलागो। हा, ई केना को मामा आऊचू। मको महाराज आऊचू मको। हा, पण 9000 दे देस कला। पिसार कना बोलो मा। काही लेणं देणं नाही पिसार। हा, पिसा किसा दो मत, फक्त हमार दोई पुरता दे दो। खूप पिसा कमाली दे भेनई। काही शाम्या? बरोबर छ। कसं काही? मस्त छ। मस्त छ। हिशोबेती बोलेस मको। काय गो? एरसरीको झिलकरी आय तो करला रे डावात। आता मारवाडी माई? हा, एरसरीको टेटर रकच। पछ काय गो? झिल करतू करतू मरगो कच। काही? झिल करतू करतू मरगो कच। पछ काय किदे? होडी मंदिर बांध मेले चोर। वाटे पर? हा। पछ? तारी बांधच। मंदिर बांधच गया। हा। आप घंटा भर कड तोडच लोक। कारण सेवा भायान वंदन करतानी आगेरे कार्यक्रम सुरुवात। कारण भजन को आशीष बनय। हा। रुढी आजो रे भाया एक वेळा। आजो रे भाया एक वेळा। तारे चालू, तारे चालू, तारे चालू धुरा लैला, भाया रे, तारे चालू धुरा लैला। रुढी आजो रे भाया एक वेळा। आजो रे भाया एक वेळा। तारे चालू, हॅलो। तारे चालू, वा। तारे चालू धुरा लैला, भाया रे, तारे चालू धुरा लैला। आओ, आओ, के परा रे गो। वा, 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 वा। तारे गोरून इशारो दे गो। बोला, बोला। गोर बलावत भाया यची कना। हा, गोर बलावत भाया यची कना। तारे चालू, तारे चालू, तारे चालू धुरा लैला, भाया रे, तारे चालू धुरा लैला। आओ, आओ, केन परा रे गो। आओ। तारे गोरून इशारो दे गो। बोल भाई, बोल। गोर बलावत भाया यची कना। हा, गोर बलावत भाया यची कना। तारे चालू, तारे चालू, तारे चालू धुरा लैला, भाया रे, तारे चालू धुरा लैला। आओ, रुढी आजो रे भाया एक वणा। आटो आजो रे भाया एक वणा। तारे सारू। तारे सारू। तारे सारू। तारे सारू झुरा नैना। भाया रे। तारे सारू झुरा नैना। आव, आव, केन परा रे गो। वा भाई। तारे गोरून इशारो दे। दे गो। गोर बलावत भाया यची कना। गोर बलावत भाया यची कना। तारे सारू। तारे सारू। तारे सारू। तारे सारू झुरा नैना। भाया रे। तारे सारू झुरा नैना। हाव काका, हाव। राजू रामा राठोड तार काका, ओंदुरी सामुती 21 रुपया बहुमान दिनं, धन्यवाद। तमार राठोड शेरांगाडी बहुनी करस बेन कती। कती बहुनी हमारच। हा? कती हमारच। पण राठोड आचोच तमारो। हा। एक नंबर। हा, गाम आचो छी। नाईक साहेबेर। हा। आणि योगायोगी आज हमार मारवाडी टांडेर माई। हावा। आवगे। हा, महाराजेर पग पडगो तमार गामे मा। हा? नटकरन पग पडगो मको तारो। आणि आवगो ये टांडे मा। आवगो, आवगो। हा, हा। हा। जता जता बबलू महाराज जावच। हा, वो गामेर तो उदार वे जावच। जे टांडे बबलू महाराज जावच। हा, एक तांड वे तो दी तांड वे जावच। काई बोल रो छी? जे घरे बबलू महाराज बेसच। हा, ऊ घर आपका पत्रेर वे तो आंगेर साल स्लापेर वे जावच। जे याडी हातेर बबलू महाराज बाटी खावच। ऊ याडी तो अन्नपूर्णा वे जावच। 2 एकर जमीन माईन जना बबलू महाराज जावच। हा, ऊ माटी वेचन ताणी भूमीन रे जावच। म्हणजे म अतरा अपेशी छू काई? मारी गामेम पडो तो बापुरो पग। अन गो तो काकरी टांडेर कार्यक्रम। हा, पग पडो एरो। शाबास। मार काकार वावडी खोदावो चालू र। वावडी खोदावो चालू। हा, पाणी लागे टाइम। शाबास। येन आये टाइम। जे वा। ये आते बरोबर पाणी गायब। तुकाराम महाराज को, देव पायासी गेलो। माझा मी देव झालो। पण मारवाडी टांड्यान देव देखेर गरज छेनी। गरज छे, गरज छे। हा, देवेपेक्षा काही कम मूर्ती छे काही देवेपेक्षा कमी मूर्ती हा, काही। देखनी। अरे ये मंडपेर माई। हा, तसे। आता सेवा भाया। आता रामराव बापू। नाईक साहेब। आता लोभीवंत बापू। आता कशन सिंग बापू। आता रामराव बापू। आता जेता भाया। आता कत छ। ये बेटे जकोण छे। सेवा भाया कत छ। हा, ये बेटे जकोण सेवा भाया। ये बेटे जकोण सेवा भाया। ये जेता भाया। ये जेता भाया। ये बामणलाल। ओ बामणलाल। ओडी नाईक साहेब। ओडी नाईक साहेब। थोडा वेळेम जावसे गायब। ओडी नाईक साहेब। हा, ओडीर। हा। जेता भाया। हा। ओडी। हा, वो कोणतार ओडीर। शाबास। हनुमान। हा? ये वेगे। देव। पण हमारी याडी बेटी तो कोण देवीपेक्षा काही। देवीपेक्षा काही कम छ काही। काही कमी छे। हा, येच देवी। शाबास। एनन के। एनन के। चराचरेम वसेवाळी। चराचरेम वसेवाळी। विचू काटाम धसेवाळी। विचू काटाम धसेवाळी। तमा हमारो आकाश सोसेवाळी। तमार हमार आकाश सोसेवाळी। दोई जणा लढाई वेगी तो बॅग भरन धासेवाळी। एवढी छेनी। काही बोल रो। आचीच छे। चराचरे माई। वसेवाळी। वसेवाळी। हा, दोई जणा लढाई वेगी। हा। माटी मनक्या कनेर थाळी खोसेवाळी। आता छेई भेने। एनन के। एनन के। चंद्रपुरेर महाकाली। चंद्रपुरे वाळ। महाकाली। महाकाली। एंदूर मने मावगो तो सारी तांडेन जेलेम घाली। वो आता ये तांडेम छेई भेने। छेनी, छेनी। वो आपणे सामुरी छ। एनन के। एनन के। मरियामा। एक दन। मरियामा। मरजायामा। कौशल्या याडी नाही, मरिया। हमार कौशल्या याडी चलेगी। आज मरियामा। एक दन से मरियामा। हमार मरियामा। हा? हमार मरियामा। हमार मरियामा। नाकेम नाक मेली 5 ग्रामेर भुरियामा। भुरियामा। रेदिनी वावर निंदाया निंदाणी धुरियामा। धुरियामा। गी आटेन लेगी एक झोरियामा। झोरियामा। कोमलाई एक मुंडी चार खरियामा। खरियामा। घरला ताणी बारीक बारीक करियामा। करियामा। लोई फोई नाकन सळोई मळोई करियामा। करियामा। सासू ससरेन जरा आटो आटो फेरियामा, तम कतेर मरियामा। ये देवी जर बणन जायेर विय तो। आचे काम करन जाय। करणी याची कर बंदे। किस्मत तमार दासी छ। नियत तमार सापर काढो। गरज मथुरा काशी। रुढिया दो रे बाया एक वेळा। आलो, आलो रे बाया एक वेळा। तारे चालू, तारे चालू, तारे चालू झुरा जायना। बाया रे, तारे चालू झुरा जायना। तार गोर कर यार यार। जी तू बीमार पाड़। गोर ढूंढरे तोन चारी कोना। गोरा ढूंढरे तोन चारी कोना। तारे चालू, तारे चालू, तारे चालू झुरा जायना। बाया रे, तारे चालू झुरा जायना। तार गोर कर यार यार। बोला, बोला। जी तू बीमार पाड़। गोरा ढूंढरे तोन चारी कोना। गोरा ढूंढरे तोन चारी कोना। तारे चालू, तारे चालू, तारे चालू झुरा जायना। बाया रे, तारे चालू झुरा जायना। एक वेळा अरे यारी वाळा। समाधेरी हेरी रे याव करा। रुढी रुढी अरे यारी वाळा। तारे गोरोरी वेरी याव करा। नाम वेगो बाया तारे चारी कोना। नाम वेगो बाया तारे चारी कोना। शाबास। तारे चालू, तारे चालू, तारे चालू झुरा जायना। बाया रे, तारे एक वणाया रे आई वाळा। वा, वा। समाजेरी वेरी रे अवकळा। शाबास। नाम वेगो भाया तारे चारी चारी कोना। नाम वेगो भाया तारे चारी कोना। तारे सारू। तारे सारू। शाबास। तारे सारू झुरा नैना। भाया रे। तारे सारू झुरा नैना। सेवा भाया आव चुके ताणी। हा। चले गो र। कई दन बीतगे। शाबास। अबे लग आय कोनी। आय कोनी रे। वा। पण तमार हमार कधी खरोखर सेवा भायार अवतार वेताणी। चलगो वे तो रामराव बापू। रामराव बापू चले गो। वा, वा, वा। अन जायेर बादेम हमेन किंमत कळी। अरे भिया। रामराव बापू हमार सारू खरोखर। वा देवर। सेवा भायारो। अवतार। अवतार र। शाबास। उपकार अनंत जर विये तो। हा, सेवा भायार। केर छ र? हा। सेवा भायार छ र। वा, भेन। वा, वा। ओर सरीको संत मळे वाळो छेई। मळेनी, मळेनी। लाख संत है जगत में, एक भी नहीं है काम के। सब स्वार्थ के आसरे, डंका बजाते हैं नाम के। विश्वास का संत एक है, वाह, वाह। उस पर ना कोई ध्यान दे। ऐसे गुरु के लिए शाबास। चाहे भले ही जान दे। रामराव बापू सरीको संत। वेनी। सेवा भाया सरीको संत। मळ कोनी रे बा। मळेवाळ छेई र। वाह। लोभीवंत बापू सरीको संत। मळेनी, मळेनी। नाईक साहेब सरीको नेता गोरमाटी समाजेन पुन्हा। हा, मळ कोनी बापू। मळेवाळ छेई र। वाह। कारण हमारे चालू विषय पर संजय आडे, रेवाळ मुंबई, इंदुरी सामती 51 रुपया, हमारे भीमराव भाऊ पवार, इंदु सामती 51 रुपया। आणि ही याडी जको एक बेटा तीन बेटीर परिवार छोडताणी। चलगी, चलगी। चलेगी र। वाह। आज पकेरे ने याडी माळो ठालो करताणी। हा, चलगी। चलगी र। वाह। सोडून या गेली आई। आम्हा लेकराला। आई, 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 आता मी कुणाला? सोडून या गेली आई। आम्हा लेकराला। आई, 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 आता म्हणू मी कुणाला? आता सवारती मासी। केतु आय। फुफी। केतु आय। मोटी याडी। केतु आय। काकी। केतु आय पण। दादी केतु आय। हा, पण ये या। ये या करण केर शब्द आज भुलागो। अन बेटी बेटा मोरे नाही वो याडीर वाट। एकच बेटा। 12 दन वेगे र। वा। मंडपेम सेर मूर्ती छ पण याडी बिना मंडप ठालो छ। कारण बेटी बेटा केरे छ र। वा, वा। काई केरेच बेन। काई? अबे रोवच तारी बेटी रोवच। अबे रोवच तारी मोडी रोवच। अबे रोवच तारी बोडी रोवच। नाती रोव तारे। पोत रोवच। चलगी याडी छोडताणी। रेगी र तारी आठवणी। चलगी सेन छोडताणी। रेगी याडी आठवणी। काई न किदी वे तीन बेटी सारू, एक बेटा सारू रे। दनेर रात किदी। हाऊ याडी। रातेर दन किदी रे। वा। अन परिवार छोडताणी याडी। चलेगी। चलगी रे। वा। निभाती लाई संसारेरी गाडी। ए हा। मेहनत किदी, किदी खेतीवाडी। आई वा। सेवा किदे तारे बेटन बोडी। ए भिया। वा ढोलिया। आज ती सुनी याडी रेगी मारी। भाई वा, भाई वा। तार बेटीरी माया घणी। रेगी तारे आठवणी। चलगी। छोडताणी, रेगी तारे आठवणी। हाव। करताणी वेडे वाकडे गाईन प्रभु नाम तुझे घेईन परमार्थ पाईन पांडुरंगा। वेळेर बंधन छ। हमारे पाठीशी हमारे आदरणीय डॉक्टर साहेब ज्ञानेश्वर महाराज ऊ सुद्धा कार्यक्रमेम उपस्थित छे। म काई बोलता बोलता शब्देरा शब्द वेगे, तमार बेटा समजन माफी करियो। जय गोर, जय बंजारा, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।